अरे भैया मन, यदि बंजर जमीन में जब कोदो कुटकी धान ला बो देथे और बोए के बाद जब हरा भरा दिखथे और ओकर साथ साथ ये गांव ह एक भुइयां के श्रृंगार बन जाथे बेटा। हमेशा मुड़पार ला भुइयां के श्रृंगार बना के ही रखना है बेटा। हाँ दादा। चल डोकरी पक्ष के। हाँ दादा। मोर भाखा संग। ये बेटा, मैं पानी मंगात हूँ। हाँ दादा। ये चंदक बा। आई तुम आगे चंदक बाबू। अरे मैं तो आगे बा। ये पानी पानी। खुश रहो चंदक बा। अरे त ते नौकर मा भेजे रहे घर में, तो नौकर लड़ रहे हो। ये तो तुम नौकर आ रहे क्या? ऐसे कर, दुआरी में खड़े हे, जाके जल्दी पानी दे। ले वो लेके देथों। ये ले पानी बेटा, गोड़ हाथ धो ले गा। पाँव परथों दाई। खुशी रह। दाई, तो बाकी डांग रास्ता के जाने। ये रास्ता तो धरे बेटा। बखरी में करिया पछरना, बइठ के गोड़ हाथ ला धो ले। हाँ, दाई। बेटा ले दीदी हो, वो रोगहा कुर्सी बैठे में तो गोड़ हाथ अब्बड़ पिराथे हो। चला कई बार सरपंच में बैठक रूम बने के बड़े बड़े आदमी मन के गद्दा वाले। मार लस लस। गद्दा बैठो भैया, चला चला। अरे, ये होई भैया सरपंच के बैठक रूम। ऐसे, ऐसे बैठना चाहिए। और रघुपति राघव राजा राम। सीता हो राम, जय सीता हो राम, सीता हो राम, जय सीता हो राम, सीता हो राम, जय सीता हो राम, सीता हो राम। कस रे, आज तो बादर क्लियर दिखथे यार। कते का कुछ का के बोल दो। यहाँ ते दीदी हो, ये रोगहा में आज दिखे जेला चिकन चिकन तेरे बैठक रूम में बैठ गया, माँ कसम। और मैं ओकर बैठक रूम में नहीं बैठे हूँ, मैं ओकर लेटरिन रूम में बैठे हूँ। सरपंच दादा, सरपंच दादा, मोला खपता के खाना, खाना पैसा नहीं मिलेगा। अच्छा, तोर घर में आगे बेटा, अब तोला खाए पिए में बिल्कुल चिंता नहीं करना है। हाँ दादा। ठीक है, हाथ धो के बैठ, मैं पानी देवात हूँ। हाँ दादा। ये चंदक बा। आई तो मेरा, काय बात हो? अरे नौकर भूख लगे, कैसे खाना नहीं बने हो? मैं खाना खा के आते हैं। अरे बिस्कुट जल्दी खाना दे। हाँ दाई। ये लइका कोन हे? ये लइका कोन हे? कहते चंदक बा। ये लइका के दुनिया में कोन हे? बिल्कुल अनाथ हे हो। अरे लेकिन एक विशेष बात है चंदक बा। कौन सी बात है? ग्राम सभा में एक बात के विशेष प्रस्ताव हो चुके हो। आई? यदि कोई भी नौकर चाकर लगाने हैं तो सबसे पहले कोतवाल के पास नाव, गांव, आधार, मोबाइल नंबर ये सब लिखाने के कहो। आई, ये वो लिखा दो। ऐसे करबे, कोतवाल के पास जाबे, बिल्कुल तत्काल लिखा देबे। पक्का। ये मत से बाबू। हाँ दादा। अब खाना खा के खेती किसानी काम तो कर सकत हस बेटा। हाँ दादा। सुनत हस बेटा, जब तक तोला खेत खार नहीं देखो तब तक काम तो कैसे कर सकबे? हाँ दादा। और हमार खेत खार कोनो दूर नहीं है बेटा, ये घर से लगे हुए जितना भी सामने प्लाट दिखत है, यही खेत खार के तोला अच्छा से सेवा जतन करना है बेटा। हाँ दादा। काबर कि अभी गर्मी फसल लगाना है, काटा कुटी अच्छा से साफ सुथरा करना है। हाँ दादा। और आए के बाद घर के भी ध्यान देना है। हाँ दादा, मैं घर के साफ सफाई ले भी रखूंगा। ठीक है। हाँ दादा। ये चंदक बा, अरे कहाँ जाते ये? एती आ, एती आओ। अरे तोला ऐसे खुशखबरी सुनाहूं चंदक बा, तो खुशी के मारे कोन जानी ते झुक के जा दे बेटे। अरे तोर मइका ले चिट्ठी, चिट्ठी, चिट्ठी हो। तो तोर का यहाँ रोटा का जाओ। तुम्हारे संतानी लेके जाओ, कम बुद्धि खतरनाक वाली। आहा। आई मैं अइसन दुखिला, नहीं तो जाना बजवा। अच्छा बने का भेंट हो। आहा। आई टना टना भौजी, तोरी बाल खुला खुला हो। आई देखा ही पहली बार, माँ कसम सुसुआ मुसुआ के प्यार। आई भौजी मोला दे देना, दे देना। आई मोले कंदी देना भौजी। आई एक साथ से मैं खुला दे देना। आई जना गना मंगल बुधारू भारतो भाग्य भाग्य विधाता वाले। एक तो अनाड़ी ल अक्कल नहीं है, नहीं कर सकते तो होला अक्कल नहीं। बोला अक्कल नहीं। बोला कैसे? ते घुघुरा का देख के महिला मन के दुख ला जानबे? मतलब ये बड़ भारी है, महिला मन के दुख ला बड़ भारी जानत हो। दीदी मन के दुख ला सिर्फ मैं जानत हो। तो तेहा कैसे जानत हस एकर दुख ला? टूरी जात मन ला पूछ ले बिचारी मन ला। कैसे? ये मन कहाँ कोई एक झन रोई। अच्छा। ये मन ला ठसा नहीं परे। तो ये दीदी वाला कैसे ठसा परे? टूरी जात मन कोई रोए जात, कोई तू झालोगे। तब का होथे? वो पर कोई मरे ना, कोई मतलब नहीं। अच्छा। दोनों गभेड़ के धरते। हाँ। और जहाले पर तो कैसे बात कर, तोला अक्कल वक्कल हवे के नहीं हो? अरे बात हम पूरा निहार ना गाना शुरू करे। अरे भाई, तोर छोटे भाई के गुड्डू है, तेकर सब ठीक नहीं होता है। मोर भाई के गुड्डू बहिनी, मार मोर मइके जाहूँ, अउ इसे गोड़ हाथ दबा। हाँ, त लमाड़ रे, ते काला दबा। फब्बे का तो लइका ले, एकरे से प्रभाव है। वाह, ते काला जानबे, रिहर्सल करथे, रिहर्सल। वाह, रिहर्सल करिया सरपंचनी, हम दुनिया में डांस के रिहर्सल होथे के, नाचा के रिहर्सल होथे के। यहाँ का तुहर का पेड़ सके रिहर्सल हो? अई? त का तो कोई चंदा पेड़ ला का सरपंच सके? चंदा पेड़ ला तो का नानी सके है। हाँ, का सरपंच नानी है? हाँ। त ये पुतरी करते सके। अरे, चंदा बाबा। का होगे वो चंदा बाबा? हम बता खा जाबो यार। अभी तो बढ़िया सुराट से रोना गाना शुरू करे हो, मइके जाबे एकदम तैयार हो गए हो। वो रोज रोज लक्षण आते जान आते लक्षण। एक तो तोर मइके के देखे ना मोर दिमाग ह गरम हो जाथे। काबर? जब कभी भी तोर मइके से शोर खबर आही, चिट्ठी चपाटी आही, त तुरते आथे। ताजे आहे चिट्ठी वाजे चल देबे। ये कब बता दे, मैं जाता हूँ, सामान ऐसे कर, का का सामान हमें जल्दी तैं पैक कर। चल, ठीक। ये मत दे बाबू। हाँ दादा। सुना था बेटा। हाँ दादा। हमन जाथन ससुराल बेटा। ससुराल जाथो? ससुराल जाथन, हमर हाथ में खेत खार घर द्वार बिल्कुल देख रेख करना है बेटा। हाँ दादा। और बिल्कुल ईमानदारी से ही हमेशा करना है बेटा। हाँ दादा, मैं काम ला ईमानदारी से ही करूँगा। ये चंदा। का बात है बाबूजी? अरे, हम तोर मामा के जात हरे। आई मामा के जात हरे? अरे, तोर मामा के जात हरे। हाँ, मैं जब कभी भी गाँव जाहूँ, कहूँ चंदा, तोरे संग धरे का आदत मोला पसंद है। बाबूजी, हमू जाबो गा। ले चला। अरे, ले जाने वाले खेत खार घर द्वार है सब। एक झन बेटी पैदा करे ते लेगे नहीं सका घुघुरा। हाँ। अभी दीदी मन के तीन चार झन लोग ले, कोई बिचारी मन कैसे धर के लेगा कोई? तब बड़े जाना पाक लगी वो, गाड़ी में बैठ के दे तो। अरे, जाए बा गाड़ी ते है, लेकिन आजकल इतना चोरी चमारी होथे, घर में सामान रखा है। ले, भौजी देखी, अरे, तोर भौजी घलो जावा। तो तेरे में अरे, बहुत जावा। ए, टूरी देखी। वाह, हम तो जाते। ये रे। तो जाते चकाड़ू। तोर घरे बर्बाद जाते बेटी। अरे, हाँ, काका। मोर कहना मानो, तोर घर घलो सब ठिकान जाते। ये तो काम है का? देखा ले, तुमन ऐसे करो ना। कैसे? कैसे करो? तुमन तोर घर ला। अच्छा। ये तो झोला में धर ले। अरे बाप रे, इतना बड़े मकान में कदे झोला धर के जाते? तुमन झगड़ा हो, ते जा, ते जा, कहीं देखा ले, झोला में धर ले। हाँ। और नांदगांव वाले मेन रोड में। अरे, सुनो सज्जन दा। का बात है बाबूजी? अरे, एक हफ्ता के बाद तोर मामा गाँव मेला होय है रे। ये तो मेला होय बाबूजी। अरे, मेला होय, बाप बेटी जाबो, एक हफ्ता ले हमारे रहो। बाबूजी। अरे, दारी में पक्का ले जाओ चंदा। अरे, नहीं ठगो। लेकिन एक ठन बात न बताए, भुला दो चंदा। का बात है बाबूजी? अरे, सबेरे सबेरे महतारी बेटी काम बुता नहीं कर सको करके बेटा। अरे, हाँ। घर में एक नौकर ला हो रे। ये दादा, हमारे घर में नौकर ला। अरे, नौकर ला हो, लेकिन निच्चट गरीब है हो चंदा। एकदम गरीब है ना? अरे, एकदम गरीब, ओकर चिरहा चिरहा पहने देख के ना तुरंत ना राजनांदगांव के हो बेटा। काबर बाबूजी? अरे, काबर कथा चंदा, ओकर बर नया नया जींस और टी शर्ट ला हो रे। ये दादा, नवा नवा बाबूजी। नवा नवा ला हो, अलमारी में रखे हो ना, दे दे बेटा। ठीक है बाबूजी। ठीक है। अरे, होगा। चंदा। हाँ माँ। बेटी, घर में नौकर आय चंदा, ओला समय में खाना, समय में पानी देबे, पूरा खेत ला घुमा ले। ठीक है माँ, और सुन ना माँ, हाँ? तुम्हारे मामा गाँव जात हो ना, पर जल्दी से आ जाओ माँ। ले बेटी, जल्दी आ जाबो। ले ठीक है माँ। भौजी। आई काय बाप काय आ? हमू जाबो। त ते कहाँ जाबे? तोर दाई घर तक से काल जाबो भौजी। तोर भैया तो मोटरसाइकिल में जात, तोर बच्चा का। जगह नहीं रहे, नहीं लगा नहीं का, सब तो तीन तीन जन चिपक के बैठथे। तोर भैया बैठ के गाड़ी चलाही, हाँ। पाछू मैं बैठूं, हाँ। बीच में सामान जगह जगह हम आबे। ए, मोर बच्चा का नहीं है? काय आ? आई जगह नहीं का तो ताई, ते कल मोर चक्का म चिपका लो। चक्का को चिपक के चटनी का पिसा। हाँ, चटनी के पिसा जाओ। हाँ। तो हम नहीं जान दादा, तीजा माने लगे रे, तो ताई घर ले मरबो खा जानी ला रे, तिसने लाबेन भौजी। आई बात ठेठी रोटी आ। ठेठी बनी लो, हाँ। वो तो जबरदस्त लाग रही था। जबरदस्त लाग रही है। हाँ? तो मुंह को पापड़ है। वहू ना होनी था। कते का था क्या? हाँ, कते का था करा था। वही वाले वो। कते वाले दई? बाबा जी टुल्लू। ओला ना, ना, लइका मन खाथे। और ना, ना, लइका मन खाथे? ता? तो हमार भाई पसंद सो डुला ले दई। वैसन बात नहीं बाबू, ओला डिलीवरी वाले दीदी मन खाथे। आई सो डुला डिलीवरी वाले मन या? ता? आई तो हमार का कोतवाली भैरिया मोर नान चुकराल हो रहा है दई। हाँ? तो सो डुला पानी खाती वो। कैसे होई? वो मोला खवा रहा है वो। हाँ, तोला सर्दी खाती हो रही थे, अदरक अउ गुला गुजा के थे। तुम्हारा हाथ धो दीदी हो, अदरक के कदर होगा वो। मैं चुप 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 लागी ते सोन गुड़े का। हाँ, मैं तो खा खा खा। भौजी, तोर दाई घर जात हस, तोर बहिनी समधिन ला बता देबे। काला? नमस्ते। मोर बड़े जन मोबाइल से तो फोन नहीं लगत हे, हाँ। अगले साल लॉकडाउन में भैया ने की तो मंडई गे रहे तो सुनता ही नहीं हो। ये तो है पूछ पूछ। हाँ, यार, कहा तोर दाई गाँव मंडई भरा रहा है। ये तो ये अब्बड़ झूला झूले ना, अब्बड़ मजा हाँ, आया। इतना झूला झूले लेकर बहिनी में, और ये झूला वाले जम झूले, जम झूले। ये तो ये अब्बड़ झूला ही। एकर बहिनी डर के मारे मोर पोटा डाला। वाह, तो ये तो 8 तारीख के है, मड़ई आवे। वाह, ओकर बाद हम शाम के आए, तब भौजी पानी भरे चल दी। का करबे, मैं लोगन के कामे छिया। तोर खड़गांव रहना पर ठंडा लागथे। अई, माखन। तोर दाई गाँव पर ठंडा ते पानी के तो तोर बहिनी में चूल्हा करा के तपत रहे। आई। मैं कहतो, "ये मौका है भगवान, भौजी पानी चल दे।" हाँ। ऐसे कहीं चुप्पे तोर बहिनी नंबर मांगे। आई। रोगहा घर में आग काला काला टच करे, ओकरे नंबर डिलीट हो गए। तमे कैसे करो? ये दारी जात हे ते व्हाट्सएप। आइए चंदा बाबू। का हो गयो? अरे रे चंदा जाबो वो। त कैसे जवैया सामान धर के आबे तभी के जुच्छा जाबे हो। आई बेग ला धर के आगे उधर ये रे। चल, चल बे गाड़ी चल। चल गाड़ी चल। ये चंदा के दाई। हाँ। अरे तैं हो जा तैयार। ए चंदा के दाई। अरे तैं हो जा तैयार। गाड़ी चालू करवा। हीरो होंडा मा बैठ के जाबो तोर मइके मोर ससुराल। हीरो होंडा मा बैठ के जाबो तोर मइके मोर ससुराल। ए चंदा के दाई, हो जा तैयार, हो जा तैयार। हम का करब, गाड़ी बैठे तो बैठे। अरे, बैठने वाला होश होना नहीं चाहिए, चलइया होना चाहिए। तो तोला होश होना, चलइया कैसे होश होना चाहिए? ससुराल के बढ़िया का तो काटल झाँक के देखी। तो कैसे मैं हैंडल ला छोड़ के बैठे, देखो रे। डिंगहा का तर के डिंग के मारे रफड़ा रफड़ा चलावत हे। कैसे? उसने नवा नवा गाड़ी लेके लाना रहता है वो। ये घुघुरा के गली मत सीख, मत सीख। हाँ। और डिंग के मारे हमार गली में चलात नहीं। हमार कुकरी रेती। वो आए तो कुकरी रेती वाले। देख, मोदी सरकार तुम्हारा एक्सीडेंट मत होने का लिखे दे। अरे, मोदी सरकार जगह जगह लिखवा है, का लिखवा है? थोड़ा आधा मान के चला दो, तुम पढ़ के चला दो। अरे, तो पढ़ के जब चला, तो ले वाला पढ़ के बता। तो थोड़ा सरपंच हम पढ़े लिया। काहे मुड़ मार के, ते काहे सास की कोतवाल, तो अच्छा से पढ़ते कहा। इतना ढवेरा ढवेरा अक्षर में लिखे बेचारा। हाँ। का लिखा है जानता? का लिखा है? सावधान। सावधान। वो पारो का लिखा है? आगे घर बनी रोता। वाह। अउला पढ़े ला थे, बड़े साफ सुथरा पढ़ते, का पढ़ते, सीधा पढ़ते। का लिखा है? मोदी सरकार जगह जगह वैसे नहीं लिखा है। हाँ। लिखा है कि सावधान। हाँ। आगे गति अवरोधक। अरे यार, मोर चश्मा माछी बैठ माछी बैठ के वाली। का तो मैं तोला कथों? हाँ। ये तो दीपावली में नवा नवा मोटरसाइकिल हवा दे। मारो सब के हाथ का, वहाँ दे, वहाँ दे, गिरे ते गोड़ हाथ रख। तो तोला पूछो, गाड़ी में बैठे पहले तोला कानू कान बोले तो ध्यान रखा जाने का नहीं। काला बोले रहे? देख चंदन बा, हाँ। आजकल पी खा के गाड़ी सब रफ्तार चलाथे करके सरकार है। बोले रहे। जगह जगह बड़े बड़े ब्रेकर बना है। बनाए ना दे। गाड़ी में बैठे में तो बैठा था। अच्छा। दोनों हाथ में कनिहा चिपचिपा के बने पोटार में कहे। साय मोर शरम लागथे। ओ, काला शरम लागी भौजी, कई झन पोटार के बैठे दई बने लागथे वो। यहाँ पे जरी माँ के कनिहा धरे कथा, त गाँव के मैं देखी तेरा बड़े। अरे गाँव के देखी हंस यार हंस तो ओकर से कोई मतलब नहीं है चंदन। ते काबर कहिथस हो? गाड़ी में पीछू बढ़िया बैठबे चंदन बा। हाँ। और दोनों हाथ में कनिहा ला चिपचिपा के पोटारबे ना। अच्छा, का होथे? त पेट्रोल के खपत नहीं होथे। उही बारे बताथे चंदन बाबू। हाँ। मोटरसाइकिल में पे कनिहा धरबे पेट्रोल के खपत नहीं होथे। मार बेटे बर चल के मैं। त एकर मन के हिसाब से ना तो पेट्रोल टंकी बंद करा लेंगे। काबर जिकर जिकर का होंडा कथे, तेकर बाई मन पोटार के बैठे कथे, तब बिना पेट्रोल के चला। अरे भाई, जिकर का होंडा हे, तेकर बाई मन पोटार के बैठी आई, अउ बिचारी बिचारा मन ला साइकिल हे, तो ओमन मोटर पर थोड़े देखिए। ते होंडा के बता दो, हाँ। अउ मैं तोला साइकिल के बता दो। अरे, तो साइकिल पे का फायदा हे? साइकिल में घलो कोई मियाँ बीबी जात रहे। जात रहे। अउ बाई ह कोई साइकिल में कनिहा पोटारथे ना। ओकर से का फायदा हे? ओकर चैन नहीं उतरे। वो आगे चैन नहीं उतरे। हीरो होंडा मा बैठ के जाबो तोर मइके, हीरो होंडा मा बैठ के जाबो तोर मइके, मोर ससुराल। हीरो होंडा मा बैठ के जाबो तोर मइके, मोर ससुराल। ए, गाँव मन ह ये रोगही रोगहा मन ला काबर सरपंच, सरपंच नहीं बनाए हो, हैं? इकर चाल देख ले रोगही रोगहा मन के जवान मन हे। दोनों के मम्मा और सटी का नहीं। अब घर में जवान लड़की लड़का छोड़ दे, अब हमर हाथ में देखबे कोतवाल हे। चलो बोलो साले मी पैदा करे भाई। पर अब का कर रहा है? हे भगवान, आज मेरी ना, मोर माँ बाबूजी मन ना, मोला घर में एके छोड़ के ना, मोर ममा गाँव में सर्दी खाबर चल गे। हमर बाबूजी मन बताइसे, हमर घर में ना एक झन नौकर आए कहिके। अब वो नौकर अभी तक से मैं देखे नहीं हूँ, कैसा नहीं, कोन गाँव ले आए तेला। मैं ना सबले पहले इसी करथों, वो नौकर ना जाके देख लेथों, घर में का काम बुता करत हे तेला। चलो ना। देखा ले बहुत काम क्या रे दादा। जवान जवान लड़की लड़का रोगही रोगहा मन ला घर डाहन छोड़ दे वो। रोगही रोगहा मन दुई झन हे। कोन जनी का करत हे, का नहीं दादा। देखा ले भुलकी बल झाँक के देखो। चलो यार, सरपंच मन तो सट्ठी खात चल दिस। हाँ। काम घलो बहुत सारा बचे हे। अबे दिखत हे। ऐसे करथों, पहली घर के साफ सफाई करहूँ, ओकर बाद खेत में जाहूँ। हाँ, मोदी जी की इज्जत नहीं रखे रोगहा। अच्छा चला दे तो कोठा बार ही है। ए, परदेसी। हाँ, छोटे मालकिन। वाह रे रोगहा चिरहा, ये 2 मिनट नहीं होय दाई तक खस के ले बता। अउ रोगही रोगहा मन के चाल देख ले का करत हे रे। हाँ, छोटे मालकिन। परदेसी। हाँ? का काम करत रहे परदेसी? घर के साफ सफाई करत रहे छोटे मालकिन। घर के साफ सफाई करत रहे? हाँ, छोटे मालकिन। परदेसी, घर में अब का काम बचे हे? घर में पानी नहीं है छोटे मालकिन। घर में पानी नहीं है? हाँ, छोटे मालकिन। तो अइसे कर ना परदेसी, घर में ना सबसे पहले ते पानी ला ले परदेसी। आप तो जानत हो छोटे मालकिन। हाँ? मोला यहाँ एक दिन होय हे। हाँ। ना मैं गाँव में कुआँ देखे नहीं हों, हाँ। ना मैं बोरिंग देखे नहीं हों, तो मैं पानी कहाँ से लाऊँ छोटे मालकिन? सही बात है, वो रोगहा ला हमर गाँव में एक दिन होय बेचारा ला, ना गाँव के कुआँ नहीं देखे, ना बोरिंग ला, तो कते कर भका भक करके लाना है। परदेसी, हाँ? ये भी बोलत हस सही बात हरे। आज हमर गाँव में आए तो एक ही दिन होइस हे, ना हमर गाँव के कुआँ ला देखे हस, ना तो बोरिंग ला, तो कहाँ से पानी ला लेबे ना? हाँ। मैं तोला हमर गाँव के बोरिंग के रास्ता बतात हों, ते ना वो वाले गली में जाबे ना, सीधा जाबे, दो ठन घर के बाद बोरिंग हे परदेसी, अब एक गुंडी ला पकड़ ले, एक गुंडी में पानी ला लेबे। हाँ, छोटे मालकिन, मैं बोरिंग से पानी ला लूँ। परदेसी, जाए बर जाबे, पर जल्दी से आ जाबे ना। हाँ, छोटे मालकिन, मैं जल्दी आ जाहूँ। ले ठीक है, चले जा। कोन जनी रोगहा वो बोरिंग के पानी मन निकलथे, नहीं निकले वो। पता चलथे बेचारा टूरा भका भक के रहिथे, रोगहा पानी नहीं निकलथे। हाँ, अइसने काम तियार कर बेटी, आजकल नौकर वाला काम नहीं तियार बे, साले पर मुड़ी चढ़ जाथे। वाह, आज हमरे ना, मोर माँ बाबूजी मन ना, मोर मामा घर में ना, जाते जाते ना, एक ठन बात बताए रहिन हवे, हाँ। कि हमर घर में जो नौकर लगे हे ना, वो निच्चट गरीब हे, अइसे कहिके। आरू गरीब बेटी, रोगहा कपड़ा मुसवा खा दे। पर देख ना, जतका समय से नौकर में देखे हों ना, वो कितना स्मार्ट। बाप रे। पता नहीं कतना दूर चले गिस होही, अभी तक से एक गुंडी पानी नहीं लाए हे। मोला कइसे लगथे? मोला अभी तक ये लोग हमन कइसे चोर मोरो होथे हो, आए? तभे मैं सोचता हूँ यार, डीवीडी कैसेट को डांट रहा हूँ और रिमोट खप खप ले मैं धर ले बता। ये तो वहाँ रिमोट लगी चपके हम कैसेट अपने अपन ओपन, ओपन, रोगही रोगहा मन के होत चालू हो गए वो। पर हमला का करना है? छोटे मालकिन। हाँ, परदेसी। मैं घर में पानी ला डरेंव छोटे मालकिन। घर में पानी ला डरे? हाँ, छोटे मालकिन। परदेसी। हाँ? मोला बाबूजी बोलिस हे, हमर जतका खेत खार हावे ना, हाँ। वो सब्बो खेत ला ना घुमा के लाबे अइसे कहिके। छोटे मालकिन। हाँ? गाँव के खेत तो सरपंच देखा रहे। अच्छा। पर वो आपके खेत। ठीक है, खेत हवे रोगहा चिरा, वो बेशरम कोधा में। चल छोटे मालकिन, वो खेत ला देखा देबे। मैं को तो जाके मैं काम ना कर लूँ। ठीक है, परदेसी। हाँ, चल छोटे मालकिन। दीदी हो, तेकर ले हमरो का कोतवाली रात दिन बखानथे वो। गोल्लर के खा खा मोटावत हस, खेत डाहर जाते पूरा चना मन निकल गे। पोखो पोखो फेंक देते, तो मेरे पोछी पोछी लाते। लीलो साथी क्या करी दादा? चल, हम चलता हूँ। मोर खेती खार रूप जो, वहाँ तो देखा था, जतका तोर आँखी में प्लाट दिखत हे ना, हाँ? ये पूरा प्लाट ना हमार हरे परदेसी। ये पूरा प्लाट तोरे चे? हाँ। बहुत बड़े छोटे मालकिन। हाँ, परदेसी। जल्दी करो, जो प्लाट निकल के सरपंच के देना, पूरा सरपंच के, हाँ। पूरा एरिया भर सरपंच के। वहाँ पे। ओ, ओला देखो, दे बड़े मेर, बड़े मेर दिखत रहा, जस्ट बड़े मेर, ओकर जस्ट खाल्हे में, तुमन डब्बा धर के जाथो ते मोरे दादा मोर। पर हमला का करना है? हरियर हरियर बाग बगीचा, हरियर फुलवा। हरियर हरियर बाग बगीचा, हरियर फुलवा। लगथे मोला सरपंच के खेत डाहर एक्सीडेंट होगे मार। वो ट्रैक्टर के तरी नान स्कूटी चला दे। ओकरे सेती घेरी बेरी हाका पारे हों, अपन अपन मेड़ के कांदी ला। लगथे सरपंच के मेड़ के कांदी मिलवा है माँ कसम। ओकर टूरी भोंगरा कांदी। का होगे छोटे मालकिन, का होगे? मोर गोड़ में कांटा गड़ गे परदेसी। हाँ, अरे, लड़की को भोंगरा नहीं चाहे यार। लगथे लड़की ला चप्पल नहीं पहने, बबरी बन। अरे सरपंच के बेटी घुघुरी चप्पल पहन के रहेगा पागल। तेरे नाजुक नाजुक पाँव में कांटा गड़ती है, फिर आती मेरी कोई। राम फंसे का कैसे दिखा दो। कैसे करो? आई, ये देखो हरे जी। कैसे वाले जी? ये दे। ये दमदम ले। नहीं, ये पार के हरे। ये बगल वाले करिया। हाँ, भैया। माँ कसम, टुरी काटा तो दबा गिंजा के टुरी। मोर का कहीं नहीं हे टूरी, तोर कांटा लेना त माँ कसम, मैं कभू काल टूरी मन के कांटा लेने, टूरी मन के जाथों नी, जहाँ मैं टूरी मन के गेंव, रोगहा मोर घुरघुरासी लागथे। ओला का ओकर सन जमही रोगहा सन, ओ टकराहा होके ते निकाल दे रे रोगहा चीरा। निकाल दे रे परदेसी। हाँ, निकाल दे, निकाल दे। नहीं छोटे मालकिन, ते बीच खामा पाँव कांटा निकाल दे, निकाल दे कहाथस। निकाल दे ना बे। एक तो खेत में कतरो काम करे बनिहार हे छोटे मालकिन। हाँ। ओमन देखही त मोला का। वाह रे रोगहा चिरहा, टूरी पीरा के मारे बरत हे, मन देखही त मोला का कही लगे। अरे तोला तो जवान लड़की कांटा हे कहा माँ कसम। अउ कोई मोर मुड़ पार के का झन टोकी दे मन कहि दे बने। मैं दांत में चाप के निकाल। पर अब लगा कर ला रे। निकाल दे ना परदेसी, अब्बड़ पीरा। ये, भाई, पसीना पसीना हो गया पुष्पा। नहीं छोटे मालकिन, ते बीच खामा पाँव कांटा निकाल दे कहाथस, मैं निकालों तो निकालों का पैसा। बात रे रोगहा घुरघुरा। 21-22 साल के हो गया, तो वहाँ कांटा निकाले का? कौन निकाले बस? अबे दुनिया कांटा करथे, कांटा पीठ में निकालथे। अउ कांटा पीठ नहीं रहते, मान के सूजी में निकाल। अब तोर का खेत ना तो कांटा पीठ नहीं हे, नहीं अतकी बार सूजी नहीं हे, ऐसे सूजा में निकाल। निकाल दे ना परदेसी। अरे यार, आज छोटे मालकिन के पाँव कांटा नहीं निकालहूँ। दया। बेचारी पीरा के मारे जज मर जाही। निकाल, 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 निकाल। देख ले भैया, कसना के पाँव कांटा निकाल दे। निकाल, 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 निकाल। अरे यार, वो। ये तो भयानक तारीफ पर है। वो कंप्यूटर में दिख रहा है। ऐसे लगते पूरा चाप के निकालना पड़ेगा। चाप, चाप, चाप। हाय कांटा करके, हाय, हाय कांटा करके। ओरे बाबू रे, तारी कांटा करके। ओरे बाबू रे, तारी कांटा करके। हाय कांटा करके, हाय कांटा करके। ओरे बाबू रे, तारी कांटा करके। ओरे बाबू रे, तारी कांटा करके। ओरे बाबू रे, तारी कांटा करके। ये घर कैसन कांटा हे, तुम्हारा ठसा परी दीदी हो? दुनिया हा कांटा करथे पहिली हो, पीरा के मारे हे दाई। ठीक है तो, ओ my God. सबसे पहिली जब आदमी दर्द होथे ना, तो हे दाई, हे दादा, कहिके सब कथे माँ कसम। लेकिन ये टूरी का कांटा हे वो, रोगहा चिरहा भी करवा चालू हो गे दादा। लगथे करा कांटा लो हे, खूंटा गड़ गे। अउ अब का कर ला हे? छोटे मालकिन। का होगे परदेसी? मोला एक बात समझ में नहीं आवत छोटे मालकिन। कौन सी बात? आपके पाँव में कांटा गड़ गिसे। हाँ। वो कांटा ला मैं निकाल देंव। हाँ। तब ले का होगे? परदेसी। हाँ? आई मोर गोड़ में कांटा गड़े त एक बहाना रहिसे परदेसी। वाह रे बहाना वाले पापा के परी। अब तो चाल नहीं जान मोर बहाना। ये तुहर मन के बहाना नो रोगे रोगा हो। ये तुहर प्यार करके मूसा हे। अब का कर ला हे? एक बहाना रहिसे? हाँ परदेसी। पर काबर छोटे मालकिन? परदेसी। हाँ? जब से ते हमर घर में नौकर बन के आए हस ना, हाँ। अब जे दिन मैं तोला देखे हँव, हाँ। वो दिन से मोला ऐसे लगथे, ऐसे लगथे मैं तोला मन मंदिर में बसा रहे हँव। अब लगथे मोला चना में कीड़ा लगे चालू हो गे। छोटे मालकिन। हाँ परदेसी। ते का कहथस? ए परदेसी, आज मोला मन मंदिर में बसाना चाहथस? ए बात तो तोला शोभा देथे? अबे शोभा नहीं देती देबे, खेखार मान जा, सरपंच के टूरी माँ कसम। तोला जबरदस्ती प्यार कर कहाथे, तोर लाइफ बदल जाही रोगहा चिरहा। अरे तोला सरपंच के टूरी प्यार कर कहाथे, सही था। अउ हमला कोई मुड़ पार के कान झन टोके जाए, मोला कहि दे भला। मैं तो पिक्की ले पोटा लूंगा। पर हमला का करना हे? परदेसी, मान जा ना परदेसी। नहीं छोटे मालकिन, मैं जब दर दर भटकत एक लड़की पसंद कर सकते ना, तो मोला बड़ा पसंद हे, पसंद का पानी देने वाला नसीब। भूल जा बेटा, जब ले मोदी सरकार बने तब ले तोला गांव में पानी त पानी, तोला बही टप्पा देवइया नहीं मिले। या घरों घर शौचालय बन के करो घर टप्पा दी हो। हाँ छोटे मालकिन, अब ये दुख पूरा देके सब अपन में जगह दिस, नौकरी दिस, घर में बना दिस, अउ तुम लोग प्यार कर ले कहाथस। नहीं छोटे मालकिन, गजब की बात हे, सरपंच जान का कही, वाह रे गरीब, आज ई थाली खाए, उई थाली छेद कर देस, कही त मैं का जवाब दूं? अरे छोड़ न टूरी, तहूँ कहाँ रोगहा चीरा फिरा पीछे पड़े हो। तबे तोरे जैसे टूरी वाला कथे, ओट फटा दोस्तों, तब बोरोप्लस लगा लो। अरे ओट फटा दोस्तों, तो बोरोप्लस लगा लो। ये रोगहा नहीं नहीं कथे टूरी, तो कोनो टोकरा में बना लो। पर हमला का करना हे? परदेसी, एक बात तो मान जा ना परदेसी। नहीं छोटे मालकिन, ते कहाँ महलों की राजकुमारी हे, मैं कहाँ फुटपाथ में सोने वाला अनाथ लइका, जेकर घर के पता न घाट का, जात के पता न पात का, जेला कभू माँ की ममता अउ बाप के दुलार नसीब नइ होइस, ओला ते प्यार के सपना दिखावत हस। नहीं छोटे मालकिन, कभी धरती अउ आकाश के मिलन हो सके का? अरे मान जा रे लेक्चरर, इतना लेक्चर मारथस साले खेखर। बिचारी इतना जोजियाथे तब तोरे जैसे लगथे। अरे जाता हूँ जंगल और देखता हूँ हर्रा। अरे जाता हूँ जंगल और देखता हूँ हर्रा। लड़की क्या समझदार यार, लेकिन टूरा भोपा। पर हमला का करना है? परदेसी, ये कइसन बात करत हस परदेसी? मैं आज तोर गरीबी अमीरी ल देख के मैं तोर साथ में प्यार नहीं करेंव परदेसी। ओ, तो कइसन करत बाड़ू हो? मैं हा तो, अरे मैं तो दिल के साथ प्यार। वाह! कसम से दिल के साथ? कहने का मतलब दिल जले, दिल जले। अरे बाबू, माता रे, कोट मारे। नहीं छोटे मालकिन, ओ जब चांद निकलथे ना छोटे मालकिन, तो कितना अच्छा लगथे, मगर मोला कितना भी जान पाए बर, ओला पा नहीं सके। वो चेहरा में देखा था बस ना। तब इधर हम जाकर मरइया मर जाही दाई दीदी हो। एकर रोगहा चिरहन परेशानी होही वो। रोगहा टूरी मरही जाके कथरी चद्दर ओढ़ के सुत जाही रोगहा। अक्सर तुमन जानत हो प्यार मोहब्बत में कोई रोगही रोगहा मन मरथे ना, ना ओकर दाई ददा परेशानी होय, ना जे गाँव सियान मन बइठे ते मन ला होय। रोगही रोगहा मन प्यार करके अपन मन मरथे अउ कोतवाल परेशानी होथे। तुमन तो ठंडा पड़ गे बहिनी, हमार घर में जरूर तान के सुत जाओ। अबे टूरी खेत डाहर मर रही ते रात भर ठंडा में, वो टंकी लेकर घर में छोड़ के, ओकर का भूत हुई के। हे भगवान, आज छोटे मालकिन मोर खातिर मोर प्राण त्याग के चल दिस। वाह दे, उलंड गे कतरे। अब मैं करंव ते करंव का? का करबे रोगहा, टूरी बचा तो बेचारा रे। आगू देखो कुआं, हाँ। पीछू देखो खाई। हाँ। ओ सरपंच देखो। नहीं। ये सरपंच वाला मत दे, वो सियाना होथे रे। तोला देखा तो टूरी दे। अब तो मोर जिंदगी में हर जगह मौत ही मौत नजर आथे भैया। सही बोले बेटा। आज छोटे मालकिन मर जही, कोन? हमारे छत्तीसगढ़ में लड़की मन के बहुत चलन है बेटा। अगर लड़की मर जाएगा साला तो इतना पेशी चलेगा, इतना पेशी चलेगा, तेरा हनी सिंह चुन्नी नहीं बांटेगा। ये परदेसी आदमी होही ना। यो, यो। वो कथे मारने वाले से बचाने वाला बड़ा कथे। बचा ले। अरे भैया, आज छोटे मालकिन के प्राण बचा लेथों। छोटे मालकिन, अरे छोटे मालकिन। मर गया। बाघ से मातुरी मर गया, तीसरा आखिर है। सही मर गया रे। तेरा क्या होगा रे छेदीलाल? मैं तोड़े हों तोर दिल ला। अब जीना मुश्किल हे वो। जाने रहितेंव तोर मया ला, माने रहितेंव, जाने रहितेंव तोर मया ला, माने रहितेंव। छोटे मालकिन, के सांप ला काट तो नहीं दे छोटे मालकिन। कइसे करंव रोगही रोगहा मन सांप हे, तो मोरो लाल लाल लोग निकल दादा। मुही जाती नहीं मार जाऊं दादा। आय, अरे मैं बीन बजाऊंगा, मैं बीन बजाऊंगा, मैं तुझे बुलाऊंगा, मेरे नागराजा तू ना आना, भाग जाना, तेरा मेरा है दुश्मन जमाना, तेरा मेरा है दुश्मन जमाना, तेरा मेरा है दुश्मन जमाना, तेरा मेरा है दुश्मन जमाना। रोगही रोगहा वाला, ये बिरबिट्टी सांप ला डराथे गा। अउ मैं जब लगातार 10 दिन, 15 दिन में नाच के जाथों नी, मोर टोपी ला ही रांधथे। छोटे मालकिन, ते काकर बर जात रहे छोटे मालकिन? हेलो। एक गरीब बर अपन प्राण त्यागे जात रहे छोटे मालकिन। परदेसी, तोला मोर प्यार पर भरोसा नहीं हे परदेसी। मैं मोर प्यार के भरोसा दिलाए बर जात रहेंव परदेसी। बड़ बनाइस रे खेखा, महान बेटा रोगहा। छोटे मालकिन, अब मोला अइसे लगथे। वाह ते। ए मोर अंधेरा जीवन मा, हाँ। एक साथी मिल गे छोटे मालकिन। अच्छा। हाँ छोटे मालकिन, अउ मैं आपसे एक बात कहना चाहत हूँ छोटे मालकिन। का बात हे? छोटे मालकिन, हाँ? मैं तोर आँखी मा अपनापन देखे हूँ। ओहो। मैं तोर दिल मा मोला खोए। वाह! हाँ छोटे मालकिन, एक प्यार ही हे छोटे मालकिन, जे मोला प्यार करे बर सिखाइस। अउ मैं आपसे बात कहना चाहत हूँ छोटे मालकिन। का बात हे परदेसी? I love you छोटे मालकिन, I love you so much. अरे रोगहा चिरहा, टूरी ह एक कड़ी नहीं होय, फुस ले मारिस त रोगहा तगड़ा का कथे। लगिया पर फुस कर दे। ओती चाले की त का का नहीं देखा ना? ओ साहब। ए सरकार, लगता है इन दोनों का सेटिंग हो गया रे। ओती चाले इतना जो जैसे बेचारी प्यार करे रोगहा ला। ले ला, ले ला। त साले चिरहा भाव खाथे, नहीं वो। अउ टूरी फुस ले मारे के एक्टिंग करिस त रोगहा का कथे, मैं जब ले तुमको देखा हूँ छोटे मालकिन, अगर तुम गरीब जान के प्यार करत होगे तो थोथना मालकिन, अगर तुम प्यार करत होगे मालकिन, माँ कसम आलू प्याज भाजी। रोगही रोगहा मन के नान नान प्याज भाजी हे, अउ कंडी ला मोरा फूल गोभी। पर हमला का करना हे? अउ मैं जब तक जीहूँ ना छोटे मालकिन, हाँ, परदेसी। मैं तोला प्यार करते रहूँ छोटे मालकिन। हाँ। वो मैं बहुत खुश हुआ बेटा। परदेसी, हाँ? मैं बात बोलों, या गाँव में ना, मेरा सब मन ना, परदेसी, परदेसी ऐसे बोलथे ना, मोला अच्छा नहीं लगे परदेसी। हाँ, तोला काबर अच्छा लागे वो? तोला परदेसी के शरम लागत हे घुरघुरी। तो ये रोगहा ल परदेसी मत कह, एला गुड्डू कह। परदेसी, हाँ? तोर का नाम हे बता ना? मोर नाम ला कही छोटे मालकिन? हाँ परदेसी। वैसे तो मोला दुनिया वाले परदेसी परदेसी कथे छोटे मालकिन। हाँ। पर मोर नाम तो सूरज। हाँ। I like it, beautiful, nice यार। क्या नाम है रोगहा चिरहा का, माँ कसम, सूरज। सबसे सुंदर नाम है सूरज। अरे, माइंड ब्लोइंग रे रोगही रोगहा। पर आपके का नाम है? मोर नाम है सूरज। हाँ। मोर माँ बाबूजी मन ना मोर नाम तो चंदा रखे। वाह। बहुत सुंदर नाम है चंदा। हाँ, सूरज। अरे, I like it, beautiful girl। अगर तुम्हार दाई ददा मन कोई जबरदस्ती में शादी कर दी नी, राजपाटी कैलेंडर देखने लगे, सही था? काबर टूरी घुरघुरी के नाम है चंदा। रात के चकचक ले अंजोर करही ना। रोगहा चिरहा के नाम है सूरज। ये रोगहा दिन मान होता हमला तो तेरी है। अउ मैं तोर नाम ला नहीं जानों जाकी। त कथे तो लोग भी जाते थे। कहाँ के कर ली ना? चंदा, का बात है सूरज? एक बात कहूँ चंदा? बोला सूरज। चंदा, हाँ? अगर आसमान में तारे ना होते तो रात इतनी सुहानी ना होती। सही बात है सूरज। हाँ चंदा, हाँ। अगर आसमान में तारे ना होते तो रात इतनी सुहानी ना होती। हाँ सूरज। अगर जिंदगी में जवानी ना होती ना चंदा, हाँ। तो प्यार की कोई कहानी नहीं होती। अबे पागल है जो आशिक, जो अपने लवर को मिस करते हैं। माँ कसम, अरे पागल है जो आशिक, जो अपने लवर को मिस करते हैं। मिस करना है तो रात के मच्छर ला करो, मच्छर ला, जो बनमाड़े किस करते हैं। पर अब का करना है तो? हाँ चंदा। मैं एक बात बोलूं? हाँ चंदा। अरे मोर फूलों से कभी दोस्ती मत करना सूरज। काबर? जब सुबह खिले और शाम को मुरझा जाए। अरे दोस्ती करना है ना, हाँ? तो मुझ जैसे कांटों से करना सूरज। हाँ? जो एक बार चुभे ना तो बार बार याद आए। हाँ चंदा। हाँ। एक ठन मोर कर राजश्री हे, अउ ये गांव में इतना पब्लिक बैठे हो, तो हम कई ठन बात, एक ठन मोर कर राजश्री हे, गांव में इतना पब्लिक बैठे हो, तो मैं कई ठन बांटों। अउ तुम्हार प्यार ला देख के रोगही रोगहा हो, का मैं कंडी ला चाटों, पर हमरा का करना हे? चंदा। का बात है सूरज? साथ अगर दोगे ना, हाँ सूरज। तो मुस्कुराएंगे जरूर। जरूर सूरज। प्यार अगर दिल से करोगे ना, हाँ। तो निभाएंगे जरूर। पक्का? जितने भी कांटे क्यों ना हो राहों में, हाँ सूरज। अगर आवाज दिल से आएगी ना, हाँ। तो हम आएंगे जरूर। अबे हमर छत्तीसगढ़ के ठन नियम हे, धान लूने से पहले कोंटा में हूम दिया जाता है। माँ कसम, हमर छत्तीसगढ़ में कथे भाई, अरे धान लूने से पहले कोंटा में जाके हूम दिया जाता है और प्यार करने से पहले चूम दिया जाता है। पर हमरा का करना है? चंदा। का बात है सूरज? ए तोर हिरनी कस आँखी। हाँ सूरज। कोयली कस बोली। हाँ, हाँ। अउ वो चंदा कस चेहरा। का होगे? मोर मन ला भा गे चंदा। सूरज। सच कहूँ? अच्छा। तोर से मया होगे चंदा। सूरज, मोला भी ना, मोला भी तोर से मया होगे सूरज। सही। सच में चंदा। माँ कसम, दोनों को मया होगे हो? त तुमन मया दे दे, मया दे दे। एक झलक मा मोला दीवाना बनाए। मया होगे वो तोर संग, मया होगे ना, मया होगे वो तोर संग, मया होगे ना। पहली नजर मा गोरी जादू चलाए, पहली नजर मा गोरी जादू चलाए, एक झलक मा मोला दीवाना बनाए। अरे तूने वो रंगीले कैसा जादू किया, आज पिया पिया बोले मतवाला जिया। अरे तूने वो रंगीले कैसा जादू किया, आज पिया पिया बोले मतवाला जिया। साथिया बिन तेरे दिल माने ना, क्या कहूँ क्या करूँ कुछ जाने ना। ये तेरा दीवाना है, दिल मेरा दीवाना है, और कोई चेहरा पहचाने ना। साथिया बिन तेरे दिल माने ना। मया होगे वो तोर संग, मया होगे ना, मया होगे वो तोर संग, मया होगे ना। चाहा है तुझको चाहूंगा हरदम, मर के भी दिल से ये प्यार न होगा कम। चाहा है तुझको चाहूंगा हरदम, मर के भी दिल से ये प्यार न होगा। ये मोला आशिक बना दे चंदा, अउ मोला दीवाना बना दे। ये मोला, मोला, मोला पगला बना दे चंदा। अउ का मोहनी खवा दे वो। ए मया के चिन्हा चंदा राखे रहिबे, राखे रहिबे, राखे रहिबे दिल मा वो। ए मया के चिन्हा चंदा राखे रहिबे, राखे रहिबे, राखे रहिबे दिल मा वो। तोला आही मोर सुरता, जब सताही मोर सुरता, तैं हा आबे हो छेटोला वो। चल पागल, ते भी एकदम घुमाथस। हम तो तोर प्यार में इतना जखी पगली हो गए पागल। हाँ। हमला तो चुंदी मुड़ी कोरे नइ भाय। आज हमर गाँव के मंडई होइस ना। हाँ। मेरी मम्मी ने बाल को कोरा। हाँ। एक कटोरी जुआँ निकल गे। अच्छा। हम तो तेरे प्यार में इतना जखी हो गया। हाँ। रात के मैं खटिया में सोती हूँ। हाँ। तुम मेरे सपने में आ जाते हो। बता पागल, और सुबह उठ कर देखथों ना। हाँ। रोगहा भुइयां में गिर जा रहे हो। चंदा। बता ना। ते मोला धोखा तो नहीं देबे ना? ओ जानू, तुम धोखा की बात करते हो बाबू। हाँ। सब तो अपने प्यार को दिल में रखते हैं। हाँ। हम कटका में सिल के रखेंगे। चंदा। माँ कसम। उतना समय तो बाल लंबा लंबा लगत रहिस हे। ओ ऐसी? अब कैसे नाना लगत हे? पागल, मेरे बाल को देखकर प्यार किया, चेहरा को? मैं तो तोला देख के प्यार करे ना पगली। हाँ, तो आज हमर गाँव मंडई होइस ना। हाँ। तो मेरे पापा ने मेरे लिए वॉशमल लाई थी जी। लाए तो रहिस हे। मैं वॉशमल को गद्दा से लगाकर सूती थी। हाँ। नींद रोगहा पट ले पर गया। हाँ। उड़ा ले काकर कुकुर आया। हाँ। मेरे बाल को खा दिया। उही बेरा ले मेरे मम्मी अब्बड़ कोरती हे करके। हाँ। मैं नान नान हिप्पी कटिंग रखे हूँ। चंदा। बता ना। मैं तोला चीज मांग सकता हूँ का? जानू, मैं तोर से प्यार करथों सोना, जो मांगना है वो मांग। सच में चंदा? नहीं मांग कर तो देख। तो एक किस दे दो ना चंदा। What? हम छत्तीसगढ़ के रहोइया जी, किस क्या है? पप्पी। ओ my God, पप्पी। हाँ। चल पागल, मोर कइसे लगथे खेत धान पानी तो। अभी सब बनिहार मन तो बासी खा के ना चंदा। चल बनिहार मन पर बासी खा गे, गे रोगहा टूरा मन तो नइ गे हे। वो मत देखी तो पापा कर बता दीजिए। प्लीज यार, एक पप्पी तो मांगत हूँ ना। चल मैं खेत डानी तो मोर कइसे लगथे पागल। दो ना यार। हाँ तो चलो ना, घर में मम्मी पापा ने कितना लोगे ले लेना। नहीं, मुझे अभी करना है। ओ, मम्मा पप्पी नहीं दूंगा, मुंह को फुला या फुला। प्लीज यार, दो ना। तो जल्दी आता। रे साले भिखारी, ये रोगहा ल मैं कंडी लेके चुनो वो। का ये साले का बरस करथे ती करे, रोगहा एको भात जीभी करथे ती करे। बात चुमे तो कर जीभ सीधा, सीधा। रोगहा का मुरई भाजी खा हे, धुन का भाजी खा हे। अरे? अब मोर वाले कहाँ चल दिस रे? मोर आइटम यार। कहाँ चल दिस मोर वाले? सनम रे, सनम रे, तो मेरा सनम हुआ रे। सनम रे, सनम रे, तो मेरा, अरे! ते यहाँ कर फद फद ले बैठे रे फदामा। मैं तोर बरो भिखारी चुप मारे वो। अइसने मोर प्यार में धोखा दे देबे पगली। मैं तोर नाम लेके माँ कसम, मैं मुंडी होके मर लूंगा। मैं तो इतना प्यार करता जानू, इतना प्यार करता। I love you. अभी लग कैसे गलो? अउ तोर मया मा होगे हंव दीवाना वो, दीवानी रे। ये कोतवाल के प्यार ला धोखा मत देबे कंडी। अगर ते धोखा देबे ना, सब मन कुआं में इसने कूद के मर जाथे। मैं निसले टका को कर जाता। देखा बे, जाओ। तो हिम्मत हे प्यार करथस, ते जहर ला खा के मर जा। सब रोगही रोगहा मन प्यार के खातिर जहर ला खा के मर जाथे। मैं आधा किलो जलेबी खा के मर जाता। अउ तोर मया मा होगे हंव दीवाना वो, दीवानी रे। अउ तोरे कारण बैठे हंव फुहारा। तोरे कारण बैठे हंव फुहारा। तोर मया मा होगे हंव दीवानी रे। तोर मया मा होगे हंव दीवानी रे। तोरे कारण बैठे हंव फुहारी। तोरे कारण बैठे हंव फुहारी। तोरे कारण बैठे हंव फुहारी। क्या पिक्चर लगे सरपंच का खेता यार। पिक्चर के नाम हे खाम ले बनाई जोड़ी। रोगही रोगहा मन के जोड़ी देख के मोरे जोड़ी आए बा हो देखो। आमा पेटा सुखो, तब घाटा सुखो। चंदा, ए चंदा, अब तो आजा पगली, इतना काबर सताथस? सूरज, ए सूरज, ए दीदी, कोला खोजत हवा? वाह रे रोगहा अंधरा, प्यार मती का अंधरा में टुरी उच के खड़े रे बता। अउ रोगहा चंदा, चंदा वो, अउ का चंदा पास ना रे। रोगहा पहला डिक्के लाते, चिंगरी बोल बोल, चिंगरी बोल बोल। चंदा। क्या बात है सूरज? ते कहाँ चल रहे पगली? मोला बोले सूरज? हाँ? मैं ना, मैं तो पाछू वाला खेत में रे सूरज, ते मोला नहीं देखेस का? चंदा। क्या बात है? मैं तोर बिना ऐसे जाथों। कैसे? जैसे एक फूल बिना भौंरा चंदा। सूरज, जैसा तोर दिल के हाल हे सूरज, वैसे मोरो दिल के हाल हे सूरज। पर चंदा। क्या बात है? ए नफरत की दुनिया में कौन किसका होता है? सही बात है सूरज। हाँ चंदा। हाँ? ए नफरत की दुनिया में कौन किसका होता है? हाँ सूरज। धोखा वही देता है चंदा, जिसमें भरोसा होता है। अबे दिल दिया नहीं जाता, लेकिन प्यार हो जाता है। माँ कसम, अरे दिल दिया नहीं जाता, लेकिन प्यार हो जाता है, और शादी किया नहीं जाता, बिहाव हो जाता है। पर हमरा का करना है? हाँ चंदा। मोर साथ प्यार करे हस ना? हाँ चंदा। प्यार करे हस, त भरोसा भी करना सूरज। भरोसा तो हे चंदा। हाँ। पर चंदा। का बात हे? देख ना, शाम के बेरा हो जाथे। हाँ सूरज। अब बइला मन के बेरा होथे आए के। हाँ। त घर चलते हैं का? सूरज। हाँ? देख ना, इतना सारा खेत ला घूमत घूमत ना, मोर पैर एकदम दर्द करे बर लग गे। एकदम दर्द करत हे? हाँ। एक काम करथन, कोई जगह सुस्ता लेबो, फिर ओकर बाद चल देबो का? ठीक है सूरज। पर चंदा। का बात हे? आज ये पुरवइया देखत हस? देखत हँव सूरज। इतना मधुर चलत हे ना? बहुत सुहाना लगत हे सूरज। हाँ चंदा। श्रीमान हाँ। महेंद्र और माधुरी, ग्राम गंधरी के रहने वाले, हमारे भैया के श्रृंगार को 50 रुपए का सप्रेम भेंट दिए, पार्टी को धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। डोले, डोले वो डारा पाना, पुरवाई मा डोले, डोले वो डारा पाना, मोर मन ला बनाए, बनाए वो दीवाना, मोर मन ला बनाए, बनाए वो दीवाना, पुरवाई मा डोले, डोले वो डारा पाना, पुरवाई मा डोले, डोले वो डारा पाना, मोर मन ला बनाए, बनाए वो दीवाना, मोर मन ला बनाए, बनाए वो दीवाना, मोर मन ला बनाए, बनाए वो दीवाना। सूरज। हाँ चंदा। देख ना सूरज, वो आगे बड़े जान लकड़ी दिखत हे, वो लकड़ी में ना थोड़ी देर बैठ लेबो, ओकर बाद घर जाबो, चल ना। हाँ चंदा, ओकर बाद चल देबो। ले चल सूरज। ओए, ओए, ओ। चंदा। का बात हे सूरज? जल्दी के लिए कहाँ लुका रहे हो? मोला बोले सूरज? हाँ? मैं ना, मैं तो तोर आँखी में लुकाय रहेंव सूरज। सिरतोन कहिथस? हाँ। ते मोर आँखी मा आमा बन के समा रहे? हाँ सूरज। अब मैं भैया भूता कस बन मा, राह मा, घाट मा, कहाँ कहाँ नहीं खोजे हँव। अच्छा। अब उजागर हो गेस ना? हाँ सूरज। ते कभू झन जाबे। मैं कभू नहीं जाँव सूरज। नहीं तो मोर प्राण ही निकल जाही चंदा। सूरज, ये देखिए सब बात करत हँव सूरज, अपन मुँह से ना ऐसा शब्द दोबारा कभी मत निकालबे सूरज। चंदा। का बात हे? ते मोर से कितना प्यार करथस? मोला बोले सूरज। हाँ? मैं ना, मैं तो तोर साथ भी ना जान से भी ज्यादा प्यार करथँव सूरज। सच में चंदा? अब ते मोर से कतका प्यार करथस बता ना। मैं हाँ? हाँ। जितना चंदा चकोर ला। अच्छा। जितना लैला मजनू ला। हाँ। मैं ओकर से भी ज्यादा प्यार करथँव चंदा। सच्ची सूरज? हाँ। अच्छा। पर चंदा। का बात हे? वो बादल ला देखत हस? हाँ, देखत हँव सूरज। आज वो चंदा कहाँ लुका गे हे? सूरज, हाँ? ऐसे लगत हे जैसे वो बादल में ना चंदा लुका गे हे सूरज। हाँ चंदा। हाँ। देख संगी बादर मा चंदा लुका गे, तोर मोर मया देख वहू लजा गे। देख न संगी बादर मा चंदा लुका गे, तोर मोर मया देख वहू लजा गे, तोर मोर मया देख वहू लजा गे। सूरज। हाँ चंदा। देख ना सूरज, वहाँ बेर बुड़े बर जात हे, अब टाइम घलो हो गे हावे, चलो घर जाबो। हाँ चंदा, घर चलबो। देख ना सूरज। ये देखो, यहाँ का प्यार करिए रोगही रोगहा मन वो। दुनिया के मन आँखी खोल के प्यार करथे, ये साले मन किकिर के बूते करथे। कते लकड़ी हे, कते कोतवाल हे, रोगही रोगहा मन दम दम ले बैठे रहे, माँ कसम। मेरा मोर पेट सब, सब, सब। अब कहाँ भगा गे रोगही रोगहा मन? अरे कहाँ चले? हे, हे। ला, ला। हो, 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 हो। सोचेंगे तुम्हें प्यार करेंगे नहीं, वो दिल बेकरार। ढील दे। हाँ। अब गाय ला ढीले बने करेगा। अच्छा। अब गाय हा बसरू दूध पियथे। अरे, कइसे तोर दोष में होगे? अब कहाँ डालत हे? कइसे होगे? दुनिया के सगरी म ताला लगाथे। त तुम्हर घर? अउ हमर घर गलारा ताला म सगरी लगथे। अरे, कइसे तोर दोष में उल्टा पुल्टा होवथे? कहाँ गे हमर घर टूरा दाई? अरे, तुम्हर भौजी? हाँ, हाँ। वो तो अभी से तरिया गिस नहाए बर। तरिया गे? हाँ। त हमर घर के दिन भर में के कौन आता? ओला तें जानबे यार कि हम जानों भैया? अरे हाँ यार, बाई मोरे त मैं नइ जानों। त ये गाँव पूरा म थोड़ी जानही। मैं दादा तो भौजी के नाम लेके पागल हो गया टांडिया। कइसे गा? ये जानता था कि भैरी सारे हे। भैरी तो हे। 2 घंटा में खेत डाल गया। हाँ। 1 लोटा पानी डाले भैरी का। अच्छा। पानी, पानी मेरा बुरा लगा लिया। ओहो। आज तेरे भौजी राम ने मार के सब। हाँ। देखना मैं इतना बड़े मारूंगा। हाँ। इतना बड़े मारूंगा। अब बताबे घलो कभी मारबे जगह। मारे नइ सकों तो फिर मारूंगा। क्या भैया? हाँ, हाँ। आई, ले तो बने दे देखे बहिनी, हमर का कहते हो, हाँ, सो, जाहूँ तो तुमन चारू एक दू हो त बहिनी, ए तो जब ले बने हवे हमर का के कोटवारिया, तब ले बिहान के हाका पर गली डहन जाथे बहिनी, थोरके घर में गोरू गाय मन ओरे नहीं कथे, घर में गाय मुंधियार के घर में आथे, त कहे वो दू झन लोग लइका बहिनी, ये तो कइसे लइका देखो के घर के बुता देखो, घर के बुता देखो तो लइका मन बहाथे, अइसने मोर घर के काम बुता नइ होय बहिनी, लइका मन के झार हिरिर हरार हिरिर हरार में मोर बुता काम अइसने घर में ये देखो। ये लइका मन के रोवई चालू होगे, अइसने लइका मन के रोवई में का का बुता कर डारबे, लइका मन के झार हिरिर हरार हिरिर हरार में मोर काम बुता नइ होय बहिनी। आय चुप ना रे, आय चुप ना बेटा, थाम फोड़ ना, थाम, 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 अरे आय चुप रे, ये दे, अरे लइका मन ला डरवा चमका के चुप्पे करे का बिना, वो महाराष्ट्र वाला थाम शब्द बोल दे, थाम, कान चुप्पे बेटा, लइका मन दे चुप्पे होई ना है बहिनी, मैं आज गोबर के रझा हो जावा मारे हवे रे, चलो गोबर के फेंके आ जाती है। कस रे, ये पेड़ में कौवा दिखे कोकड़ा हे। अब काय हम ताहे हम ता जमा दिसे। यहाँ ते काकर घुरवा में बैठ के मार सा। रोगही रोग हमन लदरन ले फेंके हो। का फूलगोभी, आलू, सेमी, रोगही रोग हमन जइसने खाए तइसने निकाले हे। ए, पक्का ताजा त लइका मन के नोहे माँ कसम। मैं पक्का जानथों लइका मन के ले। ये लइका मन के नइ हो सके, सही था। ले ये कौवा के नोहे, ले ये कोकड़ा के नोहे, लगथे कोनो डोकरा के। रोगही रोग हमन लदरा ले फेंक देगो। देखे गा साहू, अइसे अइसे साले हमर गांव बहू बेटी होथे, कोतवाल के कोई इज्जत नइ करे भाई। यार, कोई इज्जत नइ करे, सही बात है, देखे। अरे नरियर दो तो। भले नरियर दे लगे, लगे, लेकिन काकर घर बहू बेटी के पता लगा दे। अरे, पता लगा दे। ये है मेरा पता लगाने की मशीन। भले रोगहा करा गुड़ा पोंडा है, काव के गोली हो, भो, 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 भो। ऐसे पता लगा देखो मैं। तेरे, मेरे, तेरे, मेरे, तेरे, मेरे, तेरा क्या हो गया रे बसंती? नहीं, तुम्हार कौन हो सरकार? मेरे को पूछा? हाँ। मैं गब्बर के बड़े दादा चद्दर हूँ। गब्बर के बड़े दादा चद्दर। तो तुमन डोली खान में काय करत हो दाई? ए, गर्मी फसल में ठंडा मत लागे के कोई हाथ हो रे। ए बसंती! इस कुत्तों के सामने मत नाच रे। वाह, मोला तो नाचे वाचे नहीं आ सरकार। माँ कसम। माँ कसम, मैं को नहीं आ सरकार। अब ऐसे ऐसे हलाए ला। ये तो नहीं हलाए ला के सरकार। ये का कर रहा है? तो आंखें फूट गए साले। ये तारी कचरा लाख फेंके, कोट में के काका नहीं दिखा? तो तेरा घुरवा बैठ के क्या करता है? क्या को घुरवा बैठ के वो? मैं घुरवा बैठ के से गंगड़वा खड़ा दे। साला मिला के गंगड़वा खा में घुरवा में वो। दुनिया के मन के बने बारी बारी ना खान थे। चल घुरवा बैठ के वो। 17 घंटा खेत धान के और भाई। तोर का आँखी कान फूटे फूटे, तोर आँखी फूट गए। फेंके दारी के जला फेंके था। 17 घंटा हो गए मैं खेत डाल गया, प्यास के मारे मरत हूँ भाई। एक लोटा पानी मंगा ला। ए, कोन बोला से नहीं कहते हो? बिना लोटा दे वो भाई जाते हैं। बिना लोटा दे वो खेत डाल जा। आ, तेरे भाई रे, ये ला पानी ला के तो बोल, कोन कहते बिना लोटा दे भाई जाते हैं। तो वो कोन कहते नहीं? हाँ। गाड़ी खवाड़ा में, हमारे गांव में घरों घर शौचालय बन गए रे। हमरे घर नी बने त मैं जाथों बिना पानी गऊ। मैं तो रोगहा जब भी बइठ जाथों कोतवालिन, बिना पानी जाथों माँ कसम। मार बही ले बइठथों, ओकर बाद फिर लगा उठथों, अउ अइसे कोपर मार। अइसे कोपर मार मार के रात दिन कपड़ा तन मैला मैला के ला जावा। तोर कपड़ा धो, हमरे के वालों लइका मन के ला। अइसा नहीं कहा रे मेरे घर के औरत। मुटुर मुटुर देखा दिखे कपड़ा धो तो। हैं? चार बार गोठियाथस रे, पहली नाम तो सुना कर। अरे, ओसन नहीं कहा रे। का, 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 का? अबे, खाना रे, खाना। आई, खोला ले देवा खाना वा। तोर जगह में बिचारी खोड़वी मांग ले तोर भाई। खोड़वी बिचारी खोड़ा, खोड़ा के रांधतिस अउ सुहिल में लिपते हो। ये साले खाना देखा तो कोला लेके थाना गए। अरे, वइसा नहीं कहा रे, हमर चक्रधर बाबा। ते का, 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 का? अबे बासी। पुलिस वाला मन आए हो तो धर बांध के ले गए हुआ। काबर ले गए? वो तो गाड़ी में डोवा आए हैं पुलिस वाला मन। कौन काबर ले गए? त गांव में कौन हो गए फांसी हो? तोला ये बड़ हंसी लागत रे साहू। तुंहर मन के चरित्र हे, वइसने चलत हे, त हाँ। हंसी नहीं लागी। हाँ, तो नहीं का करबे, रोगहाती हे, टूरी देखइया। हाँ, मैं टूरी देखा कहीं गलती करे हूँ? स्मार्ट, स्मार्ट, एक एक साले मंगवा दे। त तोला बने देखाए बर लेगे रहेंव कोतवालिन ला। हाँ, हाँ, हाँ। एक घाव लोटा म पानी धर के स्थान एक घाव पसंद कर ले। पसंद करे, हाँ, हाँ, हाँ। अउ कोतवालिन घला तोला देखिस हे कि घाव धाम पसंद कर ले। बहुत पसंद करी बिचारी हे। तभे बने बने बर बिहाव निपटिस हे का? निपट गे, निपट गे। दू दू झन लोग लइका होगे। हाँ, हाँ, हाँ। अभी का परेशानी आथे? अरे, जे दिन हमर घर लेवा के लाने, ते दिन जाने रे। काला? एकर दोनों ठन स्पीकर फट गे तेला। ते साले बासी कबे खांसी कथे, खाना कबे खाना कथे। एक दिन पिक्चर देखहूं कहि का भैया हो, एला मेहर टीवी के रिमोट मांगे। ते भैरी हुई का रिमोट रहा, ते रिमोट ला नहीं देती का? काला देता है? वो तो दिन तक टीवी दे रहा। तो का टीवी को बराबर तो बाबू। कते हाथ तो हाथ तो वाला मार है। अउ का, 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 एला ना भैरी मन ला इशारा बता लगथे तो समझथे भैरी मन। का कहाथे समझ गे, बाहर के इसका वो। ए, साहू। हाँ का? बाई मन ला सुधारे के दवाई हे का? हवे ना। कते यार, ये हरे का? हाँ, वो चले हवे। ओ, अरे बाबा रे। अरे वाह, एकर का नाम हे यार? एकर नाम हे जुड़ा महामंडल सुधार सिंह। अरे बाबा रे। एला तीन खुराक देबे डोकरी, कान एकदम क्लियर। क्लियर? बिल्कुल भाई। तेला का सन दो? थोड़ा गरम पानी सन देबे। हाँ। नहीं रे, तब कुनकुन पानी? हो कैसन डॉक्टर, गरम पानी कुनकुन हे के? आज तो हमर घर के गलारा तो भौजी गाना गा के मारथों साहू। अरे कैसे लगथे, कैसे लगथे, कैसे लगथे हो? अरे कैसे लगथे, कैसे लगथे, कैसे लगथे हो? हो कोतवाल के मारे मा हो। कैसे लगथे, कैसे लगथे, कैसे लगथे हो? कैसे लगथे, कैसे लगथे, कैसे लगथे? ये कोतवाल के मारे मा हो। तोला शरम नइ लगे, कइसे लगथे वाला? दौड़ा, दौड़ा के मार। सास, सास नइ मारू, कत्था, कत्था। तभी के तो भात का फूटेगा। लवीला बड़े भात नइ कथे बाव। ये सुना था? का? आज हमर गांव मंडई मनी ते जानथा? हाँ, मड़ई तो मनाइन हवे दाई। त गांव के सियान मन ह नाचा नइ करा के केदारी रे। आय? रायपुर से हीरो हीरोइन ला। आय, वो रायपुर ले हीरो हीरोइन ला? हीरोइन ला देखो हट्टी। हाँ। हीरो देखो चिरहा। तो ये अप्पा टिप्पर दाई? अबे ओकर अप्पा टिप्पर मत जा, एक्शन में जा, एक्शन। आय, कैसे करे आय? त कैसे करेगा? त करके दिखा, करके दिखा। करके दिखा, बेचार हो दाई। चला कर, ऐसे कर, ऐसे। मान लो के बात ते हीरोइन है। हाँ। अउ समझ में ओकर कोचरहा हीरो। अरे, एकरा फरक में कैसे करूँ तब? रात दिन धारावाहिक पिक्चर देखा, हीरोइन स्टाइल मारे नहीं आ रहा। कैसे बा? ऐसे पिक्चर में स्टाइल से हीरोइन मन ऐसे खड़ा था। ये देख। वाओ, ये है मेरा पूनम ढिल्लो। और हीरो कैसे भागे रोगहा मेड़ में तेल देखबे। You start, roll action camera, ready, okay, तैयार। अरे मैं नहीं करो रे। हैं? बोलो, धीरे हमन चाबी चाबा हो। ये तो वो हीरो हीरोइन मन शर्मी नहीं शर्मारी होई वो। ये कोतवालिन। का? दू लइका के महतारी हो गए। हाँ? आजकल क्या लगा तो बम लगता है। या बम लगो मैं काला लगा दे। वो रे दुकान वाला तो 10 रुपया वाले फेयर लवली। हाँ। वो लगा तो। माँ कसम, 10 रुपया फेयर लवली। अई त। अउ 10 रुपया फेयर लवली इतना पर्री। अई त। तभे हरे रे नांदगांव वाले थानादार मिले रहते कहात रहा। काला? केवल हर कोटवार स्मार्ट दिखता है। आय? अउ मोर पार वाले तुम खरबूजा दिखते हो। अरे वो तोला का हवा? मैं कहेंव मेरा भाई फेयर लवली लगाता है साहब। हाँ, बने कहे। मैं राखा ला चुपा हो। राखा ला चुपा बे वो। कोई बात नहीं बेबी। आय? जब भी तुम मेरे तीर में खड़े तो जानू डार्लिंग। हाँ। बाहुबली हीरोइन टाइप के लगते हो। माँ कसम पितिया है। आय, खाओ दे। अरे जब भी तुम मेरे तीर में खड़े होते हो, हाँ। बाहुबली हीरोइन टाइप के लगते हो। लगा हुआ। और हम तुम्हारे तीर में चिपकते हैं। अरे वाह, कैसे लगता है तो? खटप्पा। ए, ए, तोर कान के कब ले रे? कथे ला? झुमका। झुमका ला वो। मारे ढिंगरा में। ए झुमका मला देखे रे, मकम कपार के बड़ाई कुर्रू भाड़ मोर मइके वो। अच्छा। त मोर भाई सना तले के दी। बोले है? मोर भाई सना तले है झुमका मला वो। झूठ लबारी भर मोर मुंह का मत बोल साले। आय? नहीं तो तेरे मेरे धमतरी करूं मैं। मैं दीदी आए मोर भाई आले। हाँ, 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 भाई। मोर भाई चाला नहीं लगा, चलवंता कला। हैं? 15 साल हो गए, पर भाटो बना साले हमर सारा। हाँ। सनत, ए रे भाटो, रुमाल तो रुमाल कहीं मोर फरियल नहीं दे, वो तोला नहीं दी। हाँ, तो मोर भाई, मोर वाली के बाद तोर वाली ही वो। मत बता रे, चलवंती तोर चाल ला। काला? हम हाका पारे जाथन, मुंह पार के भौजी मन तोर बारे में सब बताथे रे। ये मुंह पार के तोर चरवाहिन भौजी मन काला बता। हाँ, बताथे तोर बारे में। काला बताथे मानो। मैं नहीं रहा, तब ते काकर संग सेटिंग है तेरे। तोला खराब लगे, मैं को सेटिंग ना हुआ। अब वही रहा तो ले लेके। हाँ, ले, कोली, कोली, कोली। ये दे। ये, ये, देखा तो ये। ये पोरगा। ये पोरगा, तुम चले बता। कैसे आ रहा गोठियाथस कोतवाल बाबा? वो? ओला काला ले तुम। ये दादा। काला के बेचारा आता है। वो फोटो की आई हो। हाँ, वो नाती डूरा है। ता, ते जानथस कोन हरे तेरे में? कोन, कोन का? मैं साधु हूँ। हाँ, वो नाती टूरा भी अभी साधु लगा थे ना, वो संग संग जुड़े हो। हाँ। चंदा ला देख के तो जाने दे रही। आसाराम बाबू संग संग जुड़े, बतासा राम बनत हुए। ये रोगहा बतासा राम है। तोरा के बर बिहाव नहीं करा थे, वो साधु बनत। ये साधु नहीं रोगहा। साधु महाराज है। मुस मुस करत है। ये दिखे में साधु है, लेकिन सामान ले बर आघू है। कान में झुमका, कान में झुमका।